जेतरी देर गुरु जी बाणी हले थी, सत्संग हले तो, कथा हले थी, जा धुनी थी हले, भगवत जो नाम कहिड़े भी रूप में सुखमनी साहिब में हले तो, ओतरी देर असांजे अंदर पंज विकार नथा अची सघनि। काम, क्रोध, लोभ, मोह, अहंकार, ये न अची सघंदा। ईर्षा द्वेष इहे भावनाऊं भी न ईंदियूं आहिनि। एॾो लाभ आहे, तॾहिं त अमृत चयो वियो आहे न। मञो त तव्हांजी मर्ज़ी आहे, न त कोई गंगा में भी सनानु करे त मञे त गंगा माता आहे, न मञे त पाणी आहे। वैसे गंगा माता जो पाणी असां घर खणी अचूं त साल भर भी रखूं त ख़राब न थींदो आहे। उन पाणीअ में अगरि उन खां 10 गुना ज़्यादा ॿियो भी पाणी मिलाए करे रखी छॾियऊं गंगा जल में त भी ख़राब न थींदो। एॾी वॾी शक्ति गंगा में। पर केतिरा ई गंगा माता खे न मञींदा आहिनि। संत ॿुधाईंदा आहिनि मुरारी बापू जी कथा में कि विदेशनि में कंहिं भी नंदीअ खे माता न चवंदा अथव। हिते असां चवंदा न गंगा मैया, जमुना मैया, नर्मदा। हाँ, हिते गांइ खे भी असां माता चवंदा आहियूं। उते छा चवंदा आहिनि अंग्रेज? इंग्लिश में छा चवंदा आहिनि? काऊ। क्या बोलते हैं? गाय को क्या बोलते हैं? हाँ, आप नहीं बोलना कभी काऊ, आप बोलना है गौ माता। क्या बोलोगे? हाँ, तो बहुत कृपा होगी गौ माता की, काऊ नहीं बोलना। तो मानो तो मैं गंगा माँ हूँ, ना मानो तो बहता पानी। सब गायो तो सब गायिकाऊं वेठी न जिते 1 2 3 4 5 6 अन्य तवा में भी कुछ संगत में कोई काथे गाईंदो न, सब गायिकाऊं आयो। हाणे हे बि ॾिसो सब किशोर कुमार। हा, कुमार सानू। जो स्वर्ग निधि धरती को, जो स्वर्ग निधि धरती को, मैं हूँ प्यार की वही निशानी। मानो तो मैं गंगा माँ हूँ, ना मानो तो बहता पानी। वाह वाह। मानो तो मैं गंगा माँ हूँ, ना मानो तो बहता पानी। जो स्वर्ग निधि धरती को, जो स्वर्ग निधि धरती को, मैं हूँ प्यार की वही निशानी। मानो तो मैं गंगा माँ हूँ, ना मानो तो बहता पानी। मानो तो मैं गंगा माँ हूँ, ना मानो तो बहता पानी। युग युग से मैं बहती आई नील गगन के नीचे। युग युग से मैं बहती आई नील गगन के नीचे। सदियों से ये मेरी धारा प्यार से धरती सींचे। सदियों से ये मेरी धारा प्यार से धरती सींचे। मेरी लहर लहर पे लिखी है, मेरी लहर लहर पे लिखी है इस देश की अमर कहानी। मानो तो मैं गंगा माँ हूँ, ना मानो तो बहता पानी। मानो तो मैं गंगा माँ हूँ, ना मानो तो
तवज्जो करे मेरे जल से, कोई मूरत को नहलाए, कोई मूरत को नहलाए, कहीं मोची चमड़े धोए, कहीं पंडित प्यास बुझाए, कहीं पंडित प्यास बुझाए, ये जात धर्म के झगड़े, ये जात धर्म के झगड़े इंसान की है नादानी। मानो तो मैं गंगा माँ हूँ, ना मानो तो बहता पानी। मानो तो मैं गंगा माँ हूँ, ना मानो तो बहता पानी, ना मानो तो बहता पानी, ना मानो तो बहता पानी। ये जीवन भगवान जी भक्ति में लगायो, शुक्र कंदी गुजारियो, खिलंदे खिलंदे गुजारियो। जेको भी असां के भगवान ॾिनो आहे उन में असां राजी रहूं। प्रभु असां के अमीरी ॾिनी आहे त अमीरीअ में भी राजी रहूं। राजी रहंदासीं न? हाँ, छो न रहंदासीं। हाणे सभु कंध हिलाइनि था, अमीरीअ में राजी रहंदासीं। अमीरी भगवान ॾिनी आहे त राजी रहंदासीं, ग़रीबी ॾिनी आहे त अरे ग़रीबीअ में भी राजी रहे। अमीरी आहे त अहंकार न करे, ऐं ग़रीबी आहे त निम्रता करे। उन जी ग़रीबी धीरे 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 दूर थी वेंदी, उहो भी अमीर थी वेंदो। भगवान जंहिं रंग में रखे तो उन रंग में राजी रहे, शुक्र अदा कंदो रहे। भगवान जंहिं कर्म में असांखे रखियो आहे उहो कर्म कंदे कंदे भगवान जी भक्ति करे। एक दीवार ठहे पई, कोई वॾो बंगलो पियो ठहे, उन जी बाउंड्री वाल पई ठहे। बाउंड्री वाल में केतिराई मिस्त्री, केतिराई मजदूर लॻल हुया। त एक महात्मा उतों गुजरियो। तो स्वाभाविक आहे असां कुछ भी ठहे तो पुछंदा आहियूं न, भाई क्या बन रहा है, छा थो ठहे। एक मिस्त्री एक जगह ते कम पियो करे, ॿियो ॿी जगह ते, टी जगह ते। लंबी बाउंड्री वाल, लंबी दीवार ठहे पई। महात्मा पहिरें वारे मजदूर वटि पहुतो, उन खां पुछई, हे प्यारा तू छा थो ठाहे, छा थो करे। त ख़बर त उन छा चयो। उन चयो छा थो कयां, ॾिसो नथा धूड़ तो पायां, ॾिसो नथा सड़ां तो पियो उस में, ॾिसो नथा मेहनत मजदूरी तो कयां, पुछो था छा थो करे। महात्मा कुछ जवाब न ॾिनो, अॻिते वधिया। उन ई भित खे ॿियो उते मजदूर ठाहे पियो। उन खां पुछऊं, प्यारा तूं ही छा थो ठाहे, छोकी हुन जवाब न ॾिनो। त उन ॿिए खां पुछऊं अॻिते वञी करे, प्यारा तूं ही छा थो ठाहे। उन चयो, महात्मा हीअ दीवाल था ठाहियूं, रोजी रोटी कमायूं था, मेहनत कयूं था, मजदूरी कयूं था, पंहिंजे पेट जे, पंहिंजे परिवार जे गुजरान लाइ मेहनत था कयूं, दीवाल था ठाहियूं। थोड़ो अॻिते टियों मजदूर उहा ई दीवाल ठाहे रहियो, उहा ई भित लंबी। उन खां बि महात्मा पुछो, प्यारा तूं ही छा थो करे। उन चयो, मुंहिंजे भगवान जो मंदिर तो ठहे, मंदिर तो ठाहियां। चई हे मंदिर, ही त बंगलो आहे, मंदिर त नथो नज़र अचे। चई हा बंगलो आहे, जंहिं सेठ जो ये बंगलो आहे उहो सेठ असांखे रोजी रोटी तो ॾे, त असांजे लाइ उहो भगवान थियो न। उन जो घर आहे त असांजे लाइ उहो आदरणीय आहे, उन जो घर असांजे लाइ मंदिर आहे। उहो सेठ असांजो जेको रोजी रोटी ॾे तो भगवान जे बराबरि आहे। महात्मा ॾाढो ख़ुशि थिया, ॾाढो ख़ुशि थिया। उनखे आशीर्वाद ॾिनो, चई धन आहे तूं, इहो जीवन सफल आहे।
टई कम उहो ई था कनि, भित उहा ई था ठाहिनि, टई हिक ई जहिड़ी मज़दूरी था कनि, टिनी खे हिक ई जहिड़ी रोजी मिलंदी। पर पहिरियों वारो चए थो मां उस में सड़ां थो, मरां थो, धूड़ थो पायां, छा थो कयां। ऐं ॿियो चए थो मां महिनत थो कयां, मज़दूरी थो कयां परिवार पालण लाइ, पेट भरण लाइ। ऐं टियों चए थो मां पंहिंजे मालिक जो मंदिर थो ठाहियां। त कर्म त टिनी जो हिकु आहे, पर उहो पहिरें वारे जो उहो ई कर्म कंहिं कम जो न आहे, बेकार ज़िंदगी आहे, उहो पंहिंजी ज़िंदगीअ में दुखी आहे। ॿियो वारो ईअं आहे जीअं महिनत मज़दूरी करे थो, पंहिंजो रोजी रोटी कमाए थो, खाए थो, ईअं ई जीवन गुज़ारे थो सादो। ऐं टियों जेको आहे उन जो उहो ई कम बंदगी आहे, भक्ति आहे भॻवान जी। त भॻवान जी भक्ति इहा ई आहे कि शुक्र अदा कंदे कंदे, खिलंदे खिलंदे पंहिंजो कमु करे। जेको बि कमु मिलियो आहे उहो खिलंदे खिलंदे करे, ख़ुशि थी करे करे, उदास न थिए, मायूस न थिए, चिंता न करे। जेको बि मूंखे कमु मिलियो आहे उहो कमु ई मुंहिंजे लाइ भॻवान जी सेवा आहे, उहो कमु ई मुंहिंजे लाइ भॻवान जी पूॼा आहे, ईअं सोचे करे कमु करे। चओ जय श्री कृष्ण। घनश्याम मुझको चरणों में रखना, राधा के घनश्याम मुझको चरणों में रखना, चरणों में रखना मुझे तुम अपनों में रखना। हो प्यारे चरणों में रखना मुझे तुम अपनों में रखना, ओ मेरे सांवरे सरकार मुझको चरणों में रखना। सांवरे सरकार मुझको चरणों में रखना, मैं तेरा हूँ तू मेरा है, ये जीवन रैन बसेरा है। मैं तेरा हूँ तू साथ जो ताली बजायो। ये जीवन रैन बसेरा है। मैं तेरा हूँ तू मेरा है, ये जीवन रैन बसेरा है। मैं तेरा हूँ तू मेरा है, ये जीवन रैन बसेरा है। प्यारे दर बदर करना भले पर अपने दर रखना। हो प्यारे दर बदर करना भले पर अपने दर रखना, दर बदर कजाए भले। भक्त पंहिंजे लाइ अरदास में कॾहिं न घुरंदा आहिनि। भॻवान जा जेके प्यारा हूंदा आहिनि कॾहिं न घुरंदा तो कि असांखे पुटु ॾे, या असांखे धन दौलत ॾे, या असांखे यश ॾे, मान ॾे, सम्मान ॾे, बंगलो ॾे, या कार ॾे। न, कुझु बि न ॾे, कुझु बि न ॾे। पंहिंजो दर ॾिजाए बसि, पंहिंजी बंदगी ॾिजाए, पंहिंजी दरबार न छॾाइजाए बसि। ॿियो कुझु बि न खपे, कुझु बि न खपे, कुझु बि न खपे। कॾहिं न घुरंदा आहिनि, कुझु न घुरंदा आहिनि भॻवान खां। दर बदर सम्झो था कंहिंखे चइबो आहे, न कंहिंजो जंहिंजो घर ई न हुजे, रहण जी जॻह ई न हुजे। हिते त असांखे थोरी कमी थी थिए त शिकायत था कयूं भॻवान सां, अरदास नथा कयूं, फरियाद था कयूं, सिधो फरियाद। भई भॻवान ही कोन्हे, भॻवान ही कोन्हे। कॾहिं कॾहिं त भॻवान खे असां नाराज़ थी करे कुझु घटि वधि बि था चऊं, जेको न चवणु खपे। कॾहिं ईअं था सोचूं कि ॼण असां थोरी सी सत्संग कयो आहे, थोरी सी भक्ति कई आहे, थोरी सी सेवा कई आहे, त उन मालिक ते कोई एहसान करे छॾियो, पोइ नाराज़ था थियूं, रुसी था वञूं कि असांजी ही आश पूरी न थी। बाबा 5 गुरुवार आयासीं, कुझु कोन थियो, आस ही पूरी न थी। अरे दर बदर चवनि था, संत चवनि था। गुरु नानक हिकु गांव में विया,
गांव वारनि कंहिं बि सुञातो ई न, छोकी संतन खे माण्हू काथे सुञाणंदा आहिनि, न सुञातो। कुझु ईअं नालो ॿुधो बि ऐं सुञाणनि बि पिया त चवनि पिया न असांखे न ख़बर न आहे। राति थी त कोई रहण जो बंदोबस्तु न, कोई भोजन जी सलाह न करे। गुरु नानक सां गॾु बालो मर्दानो, गुरु नानक चयो बाला मर्दाना, पुछो कंहिंखो कंहिंजे ॿाहिरी छांव में छपरीअ में असां गुज़रान कयो। चयो न न, ॿाहिरे माण्हूअ खे असां पंहिंजे गांव में रहण न ॾींदा आहियूं, जल्दी वञो हितां। गुरु नानक साहिब शहर गांव खां ॿाहिरि निकिता, उन्हनि खे आशीर्वाद ॾिनो कि सदाई इते ई सुखी रहो, जुड़िया रहो, जुड़िया रहो, वधंदा वसंदा रहो, सुखी रहो। नानक नाम चढ़दी कला तेरे बाणे। ॿिए गांव में पहुता त उहे को गुरबाणी उन्हनि ॿुधी, उन्हनि स्वागत कयो गुरु नानक साहिब जो, बाले जो, मर्दाने जो। खूब भोजन भंडारा खारायूं, खूब सत्संग करायूं, घर घर में वठी विया, चरण घुमायूं। अॼु हिन जे घर, अॼु हुन जे घर छॾनि ई न पिया, वञण ई न पिया ॾियनि। न साहिब अञा रहो, अञा असांखे गुरबाणी ॿुधायो, अञा सत्संग ॿुधायो। जॾहिं वॾी मुश्किल सां मोकिलाए करे निकिता, उन्हनि खे कहिड़ी आशीर्वाद ॾिनी हूंदऊं, सोचो। भाई बालो मर्दानो गॾु हुया। गुरु नानक अरदास कई, निरंकार हिन गांव खे दाणो दाणो करे छॾ। हिन गांव जो हिकु हिकु माण्हू अलॻि अलॻि थी वञे, अहिड़ी अरदास। भाई मर्दानो चए पियो, जंहिं तव्हांखे पाणीअ लाइ न पुछो, जंहिं तव्हांखे माण्हुनि गांव में रहण न ॾिनो राति जो, उन्हनि जे लाइ अरदास कयो कि सदाई वधंदा वसंदा रहो, सुखी रहो, जुड़िया रहो। ऐं जिन तव्हांखे पाणी बि न पीआरियो आहे, उन्हनि जी इहा अरदास कयव। ऐं जिन वीचारनि तव्हांखे मोकल न पिया ॾियनि, चरण धोई पिया पीअनि, गुरबाणी ॿुधनि पिया, अॼु हिन घर हलो, अॼु हुन घर हलो, अॼु हिन जे घर चरण घुमायो, अॼु हिते सत्संग, अॼु हुते सत्संग, उन्हनि खे चओ था ऐं दाणो दाणो थी वञनि। गुरु नानक चयो, भाई मर्दाना, अहिड़ो गुरमुख सत्संगी जेको हिकु बि गांव में वेंदो त सॼे गांव खे सत्संगी ठाहे छॾींदो, गुरमुख ठाहे छॾींदो, उन्हनि खे भक्ति सेखारे छॾींदो। ऐं जंहिं गांव में पहिरियों हलियासीं, उतां जो हिकु बि माण्हू कंहिं गांव में वियो न त सभिनी खे पाण जहिड़ो मनमुख बणाए छॾींदो। इन करे साकत जो संग असांखे न मिले। कबीर साहिब चवनि था, साकत संग न कीजिए, साकत संग न कीजिए, दूर हो जाइए भागे, दूर हो जाइए भाग। साकत संग न कीजिए, साकत संग न कीजिए, दूर हो जाइए भागे, दूर हो जाइए भाग। बर्तन कारो मांजिए, बर्तन कारो मांजिए, कुछ तो लागे दाग, कुछ तो लागे दाग। अरे साकत जो संग कंदे, मनमुख जो संग कंदे, निंदक जो संग कंदे, दुष्टन जो संग कंदे, त तूं भले केॾो बि सत्संगी हुजे, केॾो बि सुठो हुजे, केॾो बि भलो हुजे, केॾो बि गुरमुख हुजे, कुछ थोड़ी घणी कारह त ज़रूर लॻी वेंदे। हेॾे कहिड़ो वो आस्थान आहे जेको सुंदर आस्थान, जाते सभु वेंदा आहिनि शाम जो महिनत मज़दूरी करे। हेॾे आहे न नया पारा ॾे, दारू भट्टी काॾे आहे? हिते ई आहे न कि बदिलजी वई आहे? अगरि शाम जो टाइम हुजे ऐं रोज़ कोई माण्हू हेॾे वेंदो हुजे त असां छा सम्झंदासीं? दारू पीअण थो वञे। रेलवे स्टेशन ॾे रोज़ कोई वञे त चवंदासीं शायदि ट्रेन में काॾे वञिणो हूंदुसि, या वॉक करण थो वञे, या ट्रेन में वञिणो हूंदुसि। रोज़ कोई बाज़ार ॾे ईंदुसि, चवंदासीं सौदो ख़रीद करण थो वञे, बाज़ार सब्जी वठण वेंदो हूंदो। या हिन बाज़ार में आयो मेन रोड ते त चवंदासीं कोई ॿियो सौदो ख़रीद करण वेंदो हूंदो, किराने जो, कपिड़े जो, कुझु बि।
ऐं भगवान जे रस्ते ते वेंदो, मंदिर ॾे वेंदो, गुरुद्वारे ॾे वेंदो त छा सोचींदासीं कि भगवान ॾे थो वञे। त उहा राह हथ अचे, उहो रस्तो हथ अचे, उन रस्ते ते हलंदे हलंदे संत मिलंदा आहिनि, गुरमुख मिलंदा आहिनि, प्रभुअ जा प्यारा मिलंदा आहिनि। ऐं अगरि ग़लति रस्तो हथ अची वियो त पोइ उन रस्ते ते त हलंदे हलंदे त उहे ई माण्हू मिलंदा। उहे त वरी अहिड़ा दिलि वारा हूंदा त अरे छॾ न, पैसा कोन्हे, हल न यार, हल मूंसां गॾु हल, पैसा पैसा छॾ। हिकु दफ़ो ॿ दफ़ो त तोखे मौज कराईंदा पंहिंजे पैसनि सां ई, भई जीअं हे बि असां जहिड़ो थी वञे, हिनखे बि आदत थी वञे। ऐं ईअं ई भगवान जे रस्ते ॾे बि आहे। जेको हिकु दफ़ो सत्संग ॾे जुड़ियो, भक्तीअ ॾे जुड़ियो, भगवान ॾे पंधु कयईं त उन में जेकी गुरमुख मिलंदसि, सत्संगी मिलंदसि, उहे भक्ति वधाईंदसि, प्रेम वधाईंदसि, विश्वास जाॻाईंदसि। कोई दुख उन्हनि खे ॿुधाईंदो न, चवंदसि घबराए न, भगवान तुंहिंजा दुख दूरि कंदे, छॾिजांइ न, मजबूत थिजांइ, इन मार्ग ते हल, प्रभुअ जी बंदगीअ जे भक्तीअ जे मार्ग ते हल, हलंदो रहो, हलंदो रहो। मैं तेरा हूँ तू मेरा है, ये जीवन रैन बसेरा है। मैं तेरा हूँ तू मेरा है, ये जीवन रैन बसेरा है। दर बदर करना भले पर अपने दर रखना, ओ प्यारे बदर करना भले पर अपने दर रखना। ना धन दौलत की चाह मुझे, ना शोहरत की परवाह मुझे, ना धन दौलत की चाह मुझे, ना शोहरत की परवाह मुझे। प्यारे तेरी है दरकार, मुझको अपनों में रखना। तेरी है दरकार, मुझको अपनों में रखना। मेरे सांवरे सरकार, मुझको चरणों में रखना।